नमस्कार। आज एक न्यू टॉपिक वास्तुशास्त्र। घर वास्तु आवश्यक अच्छी कि नहीं निहाती जानिबा दरकार। वास्तुर इम्पैक्ट आम लाइफ रे कौन कौन अच्छी तार विषय में निहाती जानिबा दरकार। वास्तु कौन काम करे आम लाइफ रे कौन केमिति प्रभाव पकाए ताको डिटेल्स जानिबा। वास्तु तो वेरी इंपोर्टेंट टॉपिक्स। वास्तु निहाती जानिबा दरकार। आज हम वास्तुर सात अंश जानिबा कि साधारणतः हमको वास्तु विषय में नॉलेज नवार आवश्यक अछि। वास्तु निहाती जरूर दरकार। वास्तुर इम्पैक्ट आपन लाइफ रे 99% पड़िबार चांस अछि। आपन कैरियर हो, धन हो, हेल्थ हो, आपन फैमिली हो, सब दिखे रे वास्तुर इम्पैक्ट अछि। तार विषय रे आलोचना आज करिबा। ओके, वेरी इंपोर्टेंट टॉपिक सर। क्षेत्र आज जानिबा निहाती दरकार समस्त को। समस्त विषय आइडिया आवश्यक। ओके, देखो वास्तु पुरुष हूँ ब्रह्मांकर गोटे सृष्टि कर मानस पुत्र। ओके, सृष्टि आरंभ समय एक बड़ औषधीय शक्ति बा असुर राक्षस शक्ति पृथ्वी उठिला। से देवता माने भयभीत हेले। ब्रह्मा शिव विष्णु आदि 45 देवता आसिले। तांको माने सेई शक्ति को पकई जे जो उठिला एते बड़ शक्ति से समस्त को गिली देवा बा खाइबा चेष्टा कला। तांको से शक्ति को भूपृष्ठ दबाई देले समस्त देवता मिशी। से देवता दबाई से एनर्जी इक्वल टू वास्तु पुरुष। देखो गोटे देवता जी माटी तले पोता हला ताको हमें वास्तु पुरुष भाव में ग्रहण कले। वास्तु पुरुष बॉडी लेआउट केमिति मुंड नॉर्थ ईस्ट ईशान कोण जहाँ आम कहे, पाद साउथ वेस्ट, नारियल मुख ईस्ट, पिठी वेस्ट, हाथ पा साउथ नॉर्थ कोण स्पीयर यही दिग को कहुए वास्तु पुरुष मन। वास्तु पूर्व जीवा पूर्व कहीं वास्तु विषय डिस्कस कर वास्तु आम जानवर आवश्यक अच्छी कि नहीं। फास्ट देख आम समस्ते लाइफ अनुभव बा जाचे समस्त नॉलेज भी अच्छी। आम शरीर पंचभूत ओके, फास्ट जेनेरेट कौटी हूँ समस्त सहित संपर्क समस्त सहित रिलेशंस फास्ट हूँ आम चिंता करवा। जदि आम चिंता करुचे ओके माटी किंबा अर्थ को चिंता कर अर्थ जेनरेट मेटल्स। ओके, अर्थ जेनरेट मेटल्स, मेटल जेनरेट वाटर्स। अर्थ जेनरेट मेटल हाउ केमिति गोटे देखो पृथ्वी तर गोटे मेटाल तैयारी होची बरफ गोटे मेटाल आकार बरफ टा तरली गला परे वाटर हो जाउची। तो वाटर टा प्रभावित होला परे किछि वृक्ष बंचिबा पई आवश्यक अछि जलर। पवन बा गछ झड़िले गछर पवन हेले बा गछ जलिले बा गछ बंचिले गछरु निया बाहरुची। निया ही पृथ्वी रे यूज हो। डिस्ट्रॉय केमिति होची देखो ये चित्र माध्यम आम देखिपर। ताहले वाटर डिस्ट्रॉय करूची क्या नष्ट करूची क्या निया को। पवन नष्ट करुच्ची पृथ्वी को। ओके, आम कौन उर्वरिया जमी हो कौन जगह सारा पकाउे कि कार्यक्रम किसी करुचे तार पवन द्वारा तार मूर्तिकार उर्वरता नष्ट हो उड़े नहीं जाऊँगी। ओके, से रकम फायर नष्ट कर मेटाल कौन मेटाल को जावाई नष्ट करने फायर कोईला हो कौन जिनस जेकोसी जिनस मेटाल को नष्ट कर फायर्स मेटाल नष्ट कर वुड्स गोटे मेटल्स नष्ट कर आम जेकोसी लुहार कौन यंत्र हो जेकोसी वुड्स को नष्ट करुच्चे अर्थ नष्ट कर वाटर पृथ्वी वाटर को धीरे धीरे सागर माड़ी जाऊँगी पानी नष्ट करुच्ची। देखु आजिका दुनिया रे पानी भी
କିଣିବାକୁ ପଡୁଛି, ଯାହା ୱାଟର କହୁଛେ। ସମୟ ଥିଲା ଆମେ ଯେକୌଣସି ଜାଗାରେ ୱାଟର ନେଇକିନା ଚଳି ପାରୁଥିଲେ, ଏବେ ଆମେ କୋଉ ୱାଟରକୁ କିଣିବାକୁ ପଡୁଛି, କାହିଁ ଏତେ ପରିବେଶ ଦୂଷିତ ହେଇଛି। କାରଣ ଏଇଟା ତ ବାସ୍ତୁର ଭୁଲ ଭାବରେ ଦେଖନ୍ତୁ। ଯଦି ଆମେ ଚିନ୍ତା କରିବା ତା ଭିତରେ ବି ସାଧାରଣତଃ କୋଶ୍ଚିନ୍ ଆସିଥାଏ ଲାଇଫରେ, ଯଦି ଦେବତା ମାନେ ତାଙ୍କୁ କାହିଁକି ପୋତି ଦେଲେ ମାଟି ତଳେ, ତାଙ୍କୁ ତ ଜାଣିଥିଲେ ସେମାନେ ମାରି ଦେଇଥାନ୍ତେ, କଣ ପାଇଁ ମାରିଲେ ତାର ବି ରିଜନ, ଦେବତା ମାନେ ଚାହିଁଥିଲେ ମାରି ଦେଇଥାନ୍ତେ, ତାଙ୍କ ହାତରେ କଥା ଥିଲା, ବ୍ରହ୍ମା ବିଷ୍ଣୁ ମହେଶ୍ୱରଙ୍କ ହାତରେ। କାରଣ ସେ ଏନର୍ଜି ସୃଷ୍ଟି, ଏ ବାସ୍ତୁ ଯେ ଏନର୍ଜି ସୃଷ୍ଟି, ଏ ଏନର୍ଜି ସୃଷ୍ଟିର ମୁଖ୍ୟ। ତେଣୁ ମାରିଦେଲେ ଆମେ ଏଠି ସଂସାର ତିଷ୍ଠିବ, ସଂସାର ଲୀନ ହେଇଯିବ। ତେଣୁ ବାସ୍ତୁକୁ ମାରିବାକୁ ଆବଶ୍ୟକ ହବନି, ମାରିବାକୁ ପଡିବ, ମାରିପାରିବାନି। ତେଣୁ ଏନର୍ଜି ସୃଷ୍ଟିର ପ୍ରୟୋଜନରେ ବାସ୍ତୁର ଆବଶ୍ୟକତା ଅଛି। ତେଣୁ ଦେବତା ମାନେ କହିଲେ ତୁମେ ଘର, ଦୋକାନ, ମନ୍ଦିର, ନଗର, ପ୍ରାସାଦ ମଧ୍ୟରେ ଜୀବନ ମିଳିବ ତମକୁ। ତେଣୁ ବାସ୍ତୁକୁ ସବୁବେଳେ ଘର ହଉ, ଭେରି ଇମ୍ପୋର୍ଟାନ୍ସ ରୋଲ କ୍ୟାରେକ୍ଟର ଗ୍ରହଣ କଲେ ବାସ୍ତୁ। ମାଟି ତଳେ ରହିଲେ ଯେକୌଣସି ଘର, ଯେକୌଣସି ଜିନିଷ ଆମେ ତିଆରି କରିବା, ମନ୍ଦିର କରନ୍ତୁ, ଘର କରନ୍ତୁ, ନଗର କରନ୍ତୁ, ପ୍ରାସାଦ କରନ୍ତୁ, ଦୋକାନ କରନ୍ତୁ, ସେହି ବାସ୍ତୁ, ସେହି ଭୂମି ଉପରେ ଷ୍ଟେବଲ ହବ। ଭୂମି ଉପରେ ଆପଣ ଯେତେ ବଡ ଘର କରିପାରନ୍ତି। ଦିଗ କଣ ହେଲା, ବହୁତ ସିମ୍ପଲ ଭାବରେ ଆଲୋଚନା। ନର୍ଥ ଇଷ୍ଟ ରେ ମୁଣ୍ଡ ରହିଲା, ଦେଖନ୍ତୁ ନର୍ଥ ଆଉ ଇଷ୍ଟ ଏଇ ଜାଗାରେ ଦେଖନ୍ତୁ, ତାଙ୍କର ମୁଣ୍ଡ ରହିଲା ସିଧା ନର୍ଥ କୁ ମୁଣ୍ଡ ରହିଲା, କହୁଛି ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ବହୁତ ଭଲ। ନର୍ଥ ଇଷ୍ଟ ତାଙ୍କ ମୁଣ୍ଡ, ନର୍ଥ ଇଷ୍ଟ ମୁଣ୍ଡ ରହିଲା, ସେଠି କଣ ରହିବ, ଧ୍ୟାନ ରହିବ, ମନ ରହିବ, ବୁଦ୍ଧି ରହିବ, ଭଗବାନ ରହିବେ। ଯଦି ଖରାପ ହେଲା ଏ ନର୍ଥ ଇଷ୍ଟ, ଯଦି ଆପଣଙ୍କର ଲାଇଫରେ ବା ଘରର, ଦୋକାନର କିମ୍ବା ଯେକୌଣସି ଜାଗା ଖରାପ ହେଲା, କନଫ୍ୟୁଜ ଷ୍ଟ୍ରେସ୍ ଆସିବ 100%। ଇଷ୍ଟରେ କଣ ହବ, ଇଷ୍ଟରେ ଜ୍ଞାନ, ଶିକ୍ଷା, ଷ୍ଟ୍ରାଟେଜି, ପ୍ଲାନିଂ, ଟ୍ରେଡିଂ ପାଇଁ ଖୁବ ଭଲ ହବ। ଯଦି ଇଷ୍ଟରେ ଆପଣଙ୍କୁ ଇଷ୍ଟ ସାଇଡରେ ରଖିବେ, ଓକେ। ସାଉଥ ଇଷ୍ଟରେ କଣ, ଅଗ୍ନିଗୁଣ, ଟେକ୍ନୋଲୋଜି, ଫାୟାର, କମ୍ପ୍ୟୁଟର ରଖିଲେ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ପରଫେକ୍ଟ ହବ ସାଉଥ ଇଷ୍ଟରେ। ସାଉଥରେ କଣ ରହିଲା, ଶକ୍ତି, ହେଡସିପ, ଆପଣ ଅଥରିଟି ହେଇପାରନ୍ତି, ଶକ୍ତି ହେଇପାରେ ଆପଣଙ୍କର, ଷ୍ଟାବିଲିଟି, ଅଥରିଟି, ଶକ୍ତି ଆପଣଙ୍କର ରହିଲା। ସାଉଥ ୱେଷ୍ଟରେ କଣ ହବ, ଭାର, କଣ୍ଟ୍ରୋଲ, ଷ୍ଟାବିଲିଟି, କଣ୍ଟ୍ରୋଲ, କ୍ୟାପିଟାଲ୍ସ ଲକିଂ, ଆପଣଙ୍କର ଆଲମାରି ହେଲା, ଏଗୁଡା ସବୁ ରଖିପାରିବେ। ୱେଷ୍ଟରେ କଣ ରଖିବେ, ଡିଲେ, ଡେଟା, ୱେଟିଂ, ଏଣ୍ଟ୍ରି, ଏକ୍ଜିଷ୍ଟ ୱେଟରେ ରଖିବେ। ନର୍ଥ ୱେଷ୍ଟ ଏୟାର୍ସ, ନେଟୱାର୍କ, ମୁଭମେଣ୍ଟ, ବ୍ୟାକଅପ୍, ସପୋର୍ଟ, ଏଇ ହିସାବରେ। ନର୍ଥରେ କଣ ରଖିବେ, କୁବେର ଜୋନ୍ସ, କୁବେର ଜୋନ୍ସ ବା ବ୍ୟାଙ୍କ, ଲକର, ଟ୍ରେଡିଂ ଡେସ୍କ, ମନି ପ୍ଲାଣ୍ଟସ, ଗଡରେଜ, ଯୋଉମାନେ ଆଲମାରୀ ରଖୁଛନ୍ତି, ଫାଇନାନ୍ସିଆଲ ଜିନିଷ ମାନେ ନର୍ଥ ସାଇଡରେ ଫାଇନାନ୍ସ ପାଇଁ ରଖିପାରିବେ। ମଡର୍ନ ସାଇନ୍ସ ସେଟା ୟୁଜ କରିକି ଆମେ ମଡର୍ନ ସାଇନ୍ସରେ ବାସ୍ତୁର ପୁରୁଷର ଆବଶ୍ୟକ ଅଛି କି ନାହିଁ, କି ଲୋକମାନେ ଭାବନ୍ତି ବାସ୍ତୁ ଇକ୍ୱାଲ ଖାଲି ପୂଜା ନୁହେଁ, ଏହା ଏକ ଗଭୀର ସାଇନ୍ସ ସହିତ ବି ରିଲେଟେଡ ଅଛି, ଜାଣିବା ଦରକାର। ନର୍ଥ ଇଷ୍ଟ ହେଉଛି ସାଧାରଣତଃ ଆମେ ଜାଣିଛେ ମ୍ୟାଗ୍ନେଟିକ ପଜିଟିଭ ଜୋନ୍ସ, ଏଠାରେ ୟାର୍ଥର ମ୍ୟାଗ୍ନେଟିକ ପଜିଟିଭ ଫ୍ଲେକ୍ସ ଅଧିକ, ଏହା ବ୍ରେନ ବା ମେଣ୍ଟାଲ କ୍ଲାରିଟି ପାଇଁ ବେଷ୍ଟ। ତେଣୁ ଘରର ପାଣି, ମନ୍ଦିର, ମେଡିଟେସନ ପାଇଁ, ଷ୍ଟଡି ପାଇଁ ନର୍ଥ ଇଷ୍ଟରେ ରଖିବା ଦରକାର। ଏଇଟା ରଖାଯାଏ କାରଣ ୱାଟର କଣ୍ଡକ୍ଟିଭ ଆଣ୍ଡ ମେମୋରି ଷ୍ଟୋରେଜ, ବ୍ରେନ ହେଉଛି ଇଲେକ୍ଟ୍ରୋମ୍ୟାଗ୍ନେଟ ବା କଣ୍ଡକ୍ଟିଭ ୱେଭ୍ସ, ବାସ୍ତୁ ନ୍ୟୁରୋସାଇନ୍ସ ମ୍ୟାଗ୍ନେଟିକ ମାନିଥାଏ। ସାଉଥ ୱେଷ୍ଟ କଣ, ଗ୍ରାଭିଟି ଆଣ୍ଡ ୱେଟ୍ସ ଜୋନ୍, ହେଭି ଆଇଟମ୍ସ, ମାଷ୍ଟର ବେଡରୁମ, ଲକର, ପ୍ରପର୍ଟି, ଡକ୍ୟୁମେଣ୍ଟ ଏଇଠାରେ ରଖାଯାଏ। ଏତେ ବି ବାସ୍ତୁ ସାଇନ୍ସ ସହିତ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ସମ୍ପର୍କ ଅଛି। ସାଉଥ ଇଷ୍ଟରେ କଣ ରଖିବା ଦରକାର, ଥର୍ମାଲ, ଫାୟାର ଜୋନ୍ସ, ଏୟାର ରୋଟେସନ, ସନ୍ ଫ୍ଲାର, ସନ୍ ମ୍ୟାକ୍ସିମମ୍ ଥର୍ମାଲ ରେଡିଏସନ, ସାଉଥ ଜୋନ୍, ଏଇ ଡିରେକ୍ସନ ଅଧିକ ହିଟ୍ ଆଉ ଫାୟାର ପ୍ରୋଭାଇଡ। ତେଣୁ ସାଉଥ ଇଷ୍ଟରେ କିଚେନ, କମ୍ପ୍ୟୁଟର, ୟୁପିଏସ୍, ୱାଇଫାଇ, ଇନଭର୍ଟର, ଟ୍ରେଡିଂ ବେଷ୍ଟ। ହିଟ୍ ଆଉ ମେଟାବଲିକ ଫାୟାର୍ସ, ଅଗ୍ନି କୋଣ କରେ, ଟେକ୍ ଇଲେକ୍ଟ୍ରିକାଲ ଫାୟାର ରହିଥାଏ, ଦେଖନ୍ତୁ ଏନର୍ଜି, ଥର୍ମାଲ, କଣ୍ଡକ୍ଟିଭ ରହିଥାଏ।
नॉर्थ वेस्ट रे कौन एयर फ्लो आगु आपण मानको कहबी कौन सब इंपैक्ट अछि वास्तु रो निश्चित भाବରେ वास्तु जे कोन से घर रे मैक्सिमम घर रे आमे जदी राइट वास्तु कंसल्टेंट्स न नै किना घर तयारी करि चंद बा करि देइ चंद तार प्रतिकार करिवार आवश्यक अछि नहले आपण देखंतु आपण तो फैमिली एनी टाइम सब बेले आपणकर डेफिसिट रे रहिबे लोनी रे रहिबे आपणकर स्वास्थ्य रे बहुत बड़ा बड़ा इफेक्ट आसीबो स्वास्थ्य प्रॉब्लम रहिबो आर्थिक स्थिति आपण आइडिया करूथबे आपण बढ़ी पारु नथबे ए सब वास्तु दोषर प्रॉब्लम्स कहना वास्तु दोष ही प्रॉब्लम रो एई दोष रो ही वास्तु दोष रो क्लियर है आपण लाइफ रे विभिन्न प्रकार प्रॉब्लम को फेस करबा को पड़ि थाए तार इंपैक्ट अछि घर हे जाई छी ताको हमें केमि समाधान करिबा तार भी समाधान बाट उपाय हमें पाई परिबा ओके earth natural air circulates pattern in world's effects northwestern air flow ventilation window guest movement communication network में north western south west रखि परिबा सेंटर रे काई रखिबानी जीरो ऑब्स्ट्रक्शन जोन सेंटर होची जीरो मास जोन जीरो ऑब्स्ट्रक्शन जोन सेंटर पिलर सेंटर रे किचन सेंटर रे टॉयलेट सेंटर सेहि पई साधारण जो माने घर करंती सेंटर रे समान रखि दियंती डाइनिंग हॉल्स रखि कहीं सेठी आमे कोनसी यूज करो ना तेणु आमे सेठी ए जिनिस रखि था ओके वास्तु कहीं साइंस सह मेल खाए कारण वास्तु खाली पूजा देवता उपचार नुहे या एथर छटी महाविज्ञान मिश्रित है गोटे हूँ इलेक्ट्रोमैग्नेटिक साइंस चुंबकीय शक्ति था पृथ्वी नॉर्थ साउथ मैग्नेटिक फ्लेक्स चली था नॉर्थ रे पॉजिटिव फ्लेक्स साउथ रे ग्राउंड फ्लेक्स तेणु मंदिर स्टडी मेडिटेशन नॉर्थ संपर्कित रही है ग्राविटेशनल गुरुत्वाकर्षण विज्ञान रही है साउथ ईस्ट कोण में ग्राविटी वेट प्रेशर अधिक अनुभव हुए यही कारण मास्टर बेडरूम लकर प्रॉपर्टी पेपर्स हेवी फर्निचर रही है थर्मल साइंस ताप विज्ञान रे ताप विज्ञान थर्मल साइंस भी अच्छे अपन मैंने जानी सूर्य कहीं साउथ वेस्ट पाखे फायर एक्टिविटी करे एयर रोटेशन सोलार पाथ उत्तर दक्षिण थर्मल रेडिएशन एंजल्स किचन टेक इलेक्ट्रिकल सीजन रहा फ्लूइड डायनामिक एयर वाटर प्रभाव विज्ञान वाटर एयर कारण पृथ्वी रे फ्लूइड्स सन पाथ रही नेरो साइंस रही ओके ईस्ट रे एंट्रांस सी रे साउथ ईस्ट रे किचन साउथ ईस्ट रे स्टोरेज ତେଣୁ ବାସ୍ତୁ ପୁରୁଷ ଯୋଉଟା ଆପଣ ମାନେ ଜାଣୁଛନ୍ତି ତାକୁ ଆମେ ନିହାତି ଭାବରେ ତାକୁ ବହୁତ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ପଏଣ୍ଟ ଏଟାର ଅଛି ତାକୁ ଜାଣିବା ଦରକାର ଦେଖନ୍ତୁ ଏଇଟା ହଉଛି ବାସ୍ତୁ ପୁରୁଷର ପିକ୍ଚର୍ସ ନର୍ଥ ଯୋଉମାନେ ତାକୁ ଜାଣିବା ଦରକାର ଯଦି ଆମେ ଏଇ କୋଣରେ ଆପଣ ନର୍ଥ ଇଷ୍ଟ କୋଣରେ ଯଦି ମୁଣ୍ଡ ଧ୍ୟାନ ମନ ବୁଦ୍ଧି ଏଇଠି ନର୍ଥ ଇଷ୍ଟ ईशान କୋଣରେ ବା ଯଦି ଆମେ ଏ କୋଣ ଦିଗରେ ଆମେ କରିଦଉଛେ ଓକେ ଏଇଠିକି ଯଦି ଆମେ କରିଦଉଛେ ଟଏଲେଟ ହେଲା ଆପଣ କିଚେନ ହେଲା ଆପଣଙ୍କର ଷ୍ଟୋର ରୁମ ହେଲା ଯଦି ଆମେ କରିଦଉଛେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଘରର ଅଭାବ ପରିଲକ୍ଷିତ ହବ ଆପଣ ଘରର ମନି ବ୍ଲକେଜ ହବ ଲୋନ ସବୁବେଳେ ରହିବ ଆପଣଙ୍କର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ଅବସ୍ଥା ସବୁବେଳେ ପ୍ରୋବ୍ଲେମ ତେଣୁ ସବୁବେଳେ ଆପଣ ଚିନ୍ତା କରନ୍ତୁ ଘର କରିବା ପୂର୍ବରୁ ରାଇଟ ବାସ୍ ଆଉ ସବୁବେଳେ ଆପଣ ଯୋଉ ପ୍ଲଟ କରୁଛନ୍ତି ବା ଜାଗା ବି କିଣୁଛନ୍ତି ସେ ଦେଖନ୍ତୁ ସବୁବେଳେ ସ୍କୋୟାରରେ ଯଦି ଆପଣ ଘର ବନେଇବେ ଘରଟି ବହୁତ ଡେଭଲପମେଣ୍ଟ ହବ ଆଉ ରେକ୍ଟାଙ୍ଗୁଲାର ଯଦି ଚିହ୍ନ 186 ଯଦି ଆପଣ 160 ରେ କରୁଛନ୍ତି ବା 10 ରେ 16 କରୁଛନ୍ତି ସେଇଟା ବି ଇମ୍ପାକ୍ଟ ଆଉ ଯଦି ଦେଖିବେ ସ୍କୋୟାର ସାଇଜ ର ଘର କରୁଛନ୍ତି ଆପଣ ବହୁତ ଡେଭଲପମେଣ୍ଟ ହବ ଓକେ ତେଣୁ ବାସ୍ତୁକୁ ମାନିବା ଦରକାର ସବୁବେଳେ ବିନା ବାସ୍ତୁର ତାର ଉପଚାର କରିବା ଦରକାର ଯଦି ବାସ୍ତୁ ଉପଚାର ନ କରୁଛନ୍ତି ବାସ୍ତୁକୁ ସମାଧାନ ନ କରୁଛନ୍ତି ଆପଣଙ୍କ ଲାଇଫ କାହିଁକି ନା ଆମେ ଯୋଉଠି ଜାଗା ବା ଘର କରିଛେ ଲାଇଫରେ କରୁଛେ ତାର ପ୍ରୋବ୍ଲେମ ବି ଅଛି ଆମେ ଜାଣିନେ ଗୋଟେ ପିଢି ଦି ପିଢି ତିନି ପିଢି ପରେ କଣ ଥିଲା ବାସ୍ତୁର ବି ନେଗେଟିଭ ଇମ୍ପାକ୍ଟ ଅଛି କି ନାହିଁ ସେ ଜାଗାରେ କଣ ଥିଲା ତାକୁ ବି ଜାଣିବା ଦରକାର ଯେ ଇମ୍ପାକ୍ଟ ଟା ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଲାଇଫରେ ରହିବ ତାକୁ ଯଦି ଆପଣ ଦୂର କରିବେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ କାହିଁକିନା ଆମେ ବାସ୍ତୁଟା ଆଜିକାର ନୁହେଁ ଏବଂ ଯଦି ଆମେ ଚିନ୍ତା କରିବା ଆମ ଲାଇଫରେ ବାସ୍ତୁର
ह्यूमन ब्रेन डिरेक्शनल सेंसिटिविटी रही है नॉर्थ कॉस्मिक नॉलिंग रे ईस्ट प्लानिंग रे स्ट्रेटजी रे साउथ इको आइडेंटिफाई वेस्ट डिले मॉर्निंग कारण पोजीशन फेस डिरेक्शन माइंड बिहेवियर को चेंज करे फेस साउथ एग्रेशन ईगो फेस वेस्ट डिले एंड कंफ्यूज फेस नॉर्थ लॉजिक एंड बिजनेस सेंसिंग फेस ईस्ट कंसर्न स्ट्रेटजी तेणु सब वास्तुर नियम मानिबा दरकार ओके वास्तु इज वेरी इंपोर्टेंट इन लाइफ जो वास्तु जानी ना से आमे भी बहुत जेहेतु एजुकेशन है बट खामखियाली रोचे ना खामखियाल रहिले भी वास्तु को निहाती भाव मानिया दरकार वास्तु इज वेरी इंपोर्टेंट बहुत किसी वास्तु कन्सल्टेंट वेरी घर करिया पूर्व निहाती वास्तु शास्त्र अनुसार ताको यूज करंतु जो माने वास्तु कंसल्टेंट अछंते आपण बुझंतु आपण डायरेक्ट बुझंतु दिन जे कोन पय प्रॉब्लम होची मैक्सिमम घरे ए पर प्रॉब्लम हे थाए वास्तु आवश्यक अछि यदि चैप्टर टी भलो लागिला वीडियो टी शेयर करो लाइक करो नमस्कार।